जय भोजपुरी प्रणाम का हाल बा आशा करतनी आप लोग अच्छा बानी जा। आप लोग के बीच में एगो अइसन गाना लेके आ गइल बानी जौन गाना सच में सुननी हनु तो एगो अलग ही टाइप के लागला। भोजपुरी में पवन सिंह, खेसारी लाल यादव जी के गाना तो सुनबे करें जा, दीवाना भी हई जा, लेकिन अगर सच में आप भोजपुरी और भोजपुरी गानन के दीवाना हई तो जरूर ये गाना के सुनम जौन गाना के नाम बाटे नींद नहीं आती है रे। आप लोग गाना के टाइटल से ही देखत हई जा कि गाना कुछ अलग टाइप के टाइटल दिहल गइल बा, लेकिन भोजपुरी गाना तो ऐसा ही आप लोग चौक जाइम जा जब ये गाना के सुनम जा आ देखम जा। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, जरूर देखी जा। और शिवांश म्यूजिक वर्ल्ड पे गाना रिलीज हो गया भाई। गाना सृष्टि भारती के आवाज में बा। जी हाँ भैया, सृष्टि भारती के लोहा भी आप लोग मान लेम जाए गाना सुनला के बाद हाँ भाई सच में इनका अंदर एगो यूनिक एगो अलग अंदाज के भोजपुरी के सुपरस्टार गायिका बने के ताकत रखत तारी। गाना सुनम जाता का मिजाज में का अलग अंदाज में गाना के गईले बड़ी। या गाना के वीडियो भी कुछ अलग बा और यूनिक बा। कहे के में अनुराधा यादव आप लोग के एक्टिंग करत नजर आई तो जरूर देखी जा। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा। नींद नहीं आती है रे गाना जौन की भोजपुरी में एगो यूनिक जौन गाना बनत तारे जनो कुछ अलग हट के कुछ नया बनत तारे से। आजकल नया कंपोजिशन बा, नया लिरिक्स बा, नया म्यूजिक बा, नया गायकी बा, नया अंदाज के। शायद ऐसा गाना आप भोजपुरी में पहले ना सुन ले हम ना देख ले हम तो जरूर ये गाना के देखी जा, सुनी जा, देखी जा। ऐसे के गाना के जौन बा गोविंद प्रजापति डायरेक्ट कइले बड़े। अनुराधा यादव में लौका तारी बहुत ही सुंदर लागतो बड़ी और डायरेक्शन भी कमाल के गोविंद प्रजापति जी कइले बड़े। और ये गाना में कोरियोग्राफी जौन कइले बड़े संदीप राज। एकदम लागी कि जैसे हिंदी बॉलीवुड के फिल्म गाना आवेला नु वो टाइप के वीडियो भी बनल बा। गायकी के तो कहीं कि नहीं गाना एकदम यूनिक और अलग हट के बा। काहे के गाना के लिरिक्स जॉनी जी और म्यूजिक जॉनी जी ही देले बड़े। जी हाँ भैया, बहुत सब मिला जुला के वो भोजपुरी के यूनिक एगो अलग हट के और भोजपुरी इंडस्ट्री के मान सम्मान बढ़ावे वाला ये गाना बाटे। और आप लोग के भी गाना पसंद आई अगर आप लोग एक बार सुन लेते हैं जा तो बार बार ये गाना के सुनम जा, देखम जा और शेयर करे पे भी मजबूर हो जाइम जा। और ना भी मजबूर होखम जा तो ऐसा कुल गाना के आप लोग शेयर करम जा जरूर अपना अपना सोशल मीडिया पे शेयर करके। काहे के ऐसा कुल कलाकार, ऐसा कुल कंपनी और ऐसा कुल गायक आप लोग सपोर्ट जरूर करम जा। और सृष्टि भारती के बारे में आप लोग के का ख्याल बा नीचे कमेंट सेक्शन में राय दीजिए। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।